तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात वन्दना। अन गुरुवर श्रद्धेय धम्मावती गुरुमांयात वन्दना। अन थकालिपिं गुरुमांपिन्त वन्दना। अन छिकपिं सकल धर्मकीर्ति फेसबुक पाखें स्वयादीपिं, बोधि टिभी पाखें स्वयादीपिं सकल धर्मप्रेमी उपासक उपासिकापिन्त बुद्धानुभावं आयु आरोग्य निरोगी जुइमा धकाः कामना यानाच्वना। थौं 2077 साल माघ 23 गते अष्टमी खः। थौं झीसं उपदेश न्यनेत्यना वनुपट्ठ जातक। गुलि नं वसपोल भगवान शास्तां नं जातकत कना बिज्याःगु खः। न्हापाया जन्मय् याःगु व थ्व जन्मय् याःगु स्वाकाः कना बिज्याइ। गुलि नं वसपोलं प्यंगू असंख्य 1 लाख कल्प तक पारमिता पूरा यानाः 10 पारमिता, 10 उपपारमिता, 10 परमत्थ पारमिता, समतिंस पारमिता, वसपोलं पारमिता पूरा याना बिज्याःगु गुलि नं जातकत खः। व गुलि नं जातकतय्त झीसं अध्ययन यायेबलय् वसपोल भगवान बुद्धं यक्व यक्व हे दुःख सिया बिज्याःगु दु। उकिं भगवान बुद्धं गुबलय् बुद्ध जुया बिज्यात, सम्यक सम्बुद्ध जुया बिज्यात, उबलय् वसपोलं बुद्धगया प्रीति वाक्य ल्हाना बिज्याःगु दु। अनेक जातय् जन्म जुयाः घोर घोर दुःख सियाः माला जुयाः बारम्बार खंके मफु गिरहकार। आः जिं खने कालिघर तृष्णा निर्मूल याये धुन, मखु संसार चित्त आदि जुइ धुन असंखतं धकाः भगवान बुद्धं थ्व नेवाः भाषां जुल, पालि भाषां वसपोलं प्रीति वाक्य ल्हाना बिज्याःगु दु। वसपोलं अनेक जन्म जुयाः घोर घोर दुःख सियाः गुबलें मनू जुयाः जन्म जुइ, गुबलें पशुपंक्षी जुयाः जन्म जुइ, गुबलें जंघःपंक्षी जुयाः जन्म जुइ, न्ह्यागु जन्म जूसां वसपोलं प्राणीपिन्त गय् यानाः उद्धार याये, गय् यानाः सुख बी धइगु हे मनय् तया बिज्याइ। उकिं वसपोलया जीवन स्वया यंकेबलय् तसकं हे झीसं आदर्श काये बहः जू। गुलि नं वसपोलं पारमिता पूरा याना बिज्याइ। गुबलें व्यापारी कुलय् जन्म जुइ, गुबलें जुजुइ महारानीया कोखय् जन्म जुइ, नाना प्रकारं वसपोलं जन्म कया बिज्याःगु। 555 गू जन्म तक वसपोलं पारमिता पूरा याना बिज्यात। प्यंगू असंख्य 1 लाख कल्प तक पारमिता पूरा याना बिज्याःबलय् गुबलें दुःख, गुबलें सुख, भिंभिंपिं मनूत नापलाइबलय् सुखपूर्वकं जीवन हने दु। मभिंपिं नापलाइबलय् तसकं दुःख सियाः नं वसपोलं जीवन हना बिज्याःगु दु। उकी मध्ये थौं जिं थौं कनेत्यनागु खः। वसपोल बोधिसत्व जुयाच्वंबलय् वसपोल व्यापारीया कुलय् जन्म जुल। व्यापारी कुलय् जन्म जूबलय् मांबौपिं बुराबुरी जुयावंबलय् बौया थासय् च्वनाः थःम्हं हे व्यापारी यायेगु सुरु याना बिज्यात। व्यापारी याः वनेगु धयागु तसकं हे थाकु, लां लां वनेमाः। अले बौम्ह बुरा जुया वःबलय् वसपोलं व्यापारी यायेगु सुरु जुल। थ्व छाय् घटना कना बिज्याःगु ले धकाः धायेबलय् छम्ह ध्यान च्वनाः ध्यान प्राप्त याये मफयाः, ज्ञान प्राप्त याये मफयाः मन छ्वासुकाः जिं थ्व जन्मय् मार्गफल प्राप्त याये फइ मखुत धकाः ध्यान त्वःताः निराश जूम्ह भन्तेया कारणं कना बिज्याःगु खः। उकिं मेहनत जुयाः, हिम्मत यानाः, आँट यानाः याःम्ह व्यक्तिं मरुभूमिइ हे लः लुइका काल, तुं म्हुयाः। अथे धइथें वीर्यवानम्ह, प्रज्ञावानम्ह, स्मृतिवानम्ह व्यक्तिपिन्सं थःगु चित्तयात बसय् तयाः दुःखं अलगौ निर्वाण सुख नं प्राप्त याना का धइगु विषय भगवान बुद्धं कना बिज्याःगु खः। न्हापा भगवान बुद्ध श्रावस्ती जेतवन महाविहारय् च्वना बिज्याःबलय् अवस्थाय् अन न्हिं न्हिं उपदेश बिया बिज्याइ, धर्म उपदेश बिया बिज्याइ। अन श्रावस्ती वासीपिं न्हिं न्हिं हे उपदेश न्यने लागि विहारय् झाइच्वनी। उकी मध्ये छम्ह कुलपुत्र छम्ह नं वसपोलया उपदेश न्यने धकाः विहारय् वल। भगवान बुद्धया सुमधुरगु उपदेश न्यंबलय् वय्कःया मनय् वैराग्य चित्त वल। इन्द्रिय सम्बन्धी दोष खंकाः, पञ्चकाम गुणया दोष खंकाः थ्व झीसं मिखां स्वइच्वनी, न्हाय्पनं न्यनाच्वनी। थःत यःगु न्यने दःसा लय्ताल, मयःगु न्यनेमाल कि तं पिहां वल। मिखां नं यःयः स्वये दःसा, यःयःपिं स्वये दःसा लय्ताल, मयःपिं खन कि तं पिहां वइ। अनं म्हुतुं नं साःसाः नये दःसा लय्ताः, मसाः नयेमाल कि तं पिहां वइ। अथे न्हासं नं नसा नसा वःपति नतुने दःसा लय्ताः, अनं नवःगु नतुनेमाल कि झीत मनय् द्वेष पिहां वइ। अथे शरीरं नं यःयः थी दःसा झीत लय्ताः, खुसी जुइ। अनं मयः मयः थीमाल कि झीत तं पिहां वइ, द्वेष पिहां वइ। उकिं राग द्वेष जक झीगु मनय् वइच्वनी। यः धाल राग जुल, मयः धाल द्वेष वल। उकिं भगवान बुद्धया वसपोलया उपदेश न्यनाः व कुलपुत्रया वैराग्य चित्त वयाः जि नं प्रव्रजित जुयाः याकनं हे दुःखं मुक्त जुयाः वनेमाल धकाः मनय् तयाः प्रव्रजित जुइत छेँय् वनाः मांबौपिन्के बिदा कयाः वयाः भगवान शास्तायाथाय् प्रव्रजित जूवल। प्रव्रजित जुयाः गुलिं विहारया ज्या, शील समाधि वृद्धिया ज्या, ध्यान भावनाया ज्यायात अटुट रूपं सय्के सिके यात। समथ भावना, विपश्यना भावनाया बारे नं अध्ययन याना बिज्यात। अले वसपोलं 5 दँ दुबलय् 5 दँ तक भगवान बुद्ध च्वना बिज्याःगु जेतवन विहारय् च्वना बिज्यानाः 5 दँ दये धुंकाः आः जि थन च्वना च्वना जि बांलाक ध्यान याये फइ मखु, उकिं जि एकान्त थासय् जंगलय् वनाः जि ध्यान भावना यानाः याकनं हे दुःखं मुक्त जुइमाल धकाः मनय् तयाः वसपोल भन्ते भगवान बुद्धयाके विदर्शना भावना बांलाक सय्काः मार्गफल अरहन्त ज्ञान तक लायेगु ज्ञानयात सय्काः आः जि 3 ला तक, वर्षावास 3 ला तक जि जंगलय् वनाः ध्यान भावना यानाः याकनं हे थ्व संसारय् आवागमन जुइम्वाःगु, दुःखं मुक्तगु ज्ञान लाये धकाः व सरासर गन वन ले धाःबलय् जंगलय् बिज्यात। भिक्षा वनेगु टाइमय् भिक्षा बिज्याइ, ध्यान च्वनेगु टाइमय् ध्यान च्वनाः यक्व हे कुतः यानाः वसपोलं मेहनत यानाः ध्यान भावना याना बिज्यात। छन्हु धाधां निन्हु धाधां लच्छि दत, ज्ञान लाये मफु। अनं 2 ला बाकि दनि धाल, हानं लच्छि वन, हानं 3 ला वन। अय् जुजुं जुजुं 3 महिना कटे जूबलय् तक नं वसपोलं छुं हे ज्ञान प्राप्त याये मफु। ज्ञान प्राप्त याये मफुबलय् थःथम्हं हे निराश चाल। जि भगवान बुद्धं प्यंगू प्रकारपिं मनूत दु धकाः कना बिज्याःगु मध्ये जि छम्ह मार्गफल प्राप्त याये फइ मखुम्ह परपरम्ह पुगलक जुइमाः। उकिं जि थन जंगलय् याकःचा च्वनाच्वनेगु सिबय् जि भगवानथाय् लिहां वनेमाल धकाः मनय् तल। अथे मनय् तयाः वसपोल सरासर बिहारय् लिहां वन। लिहां बिज्यानाः अन बिहारय् च्वंपिं भन्तेपिन्सं वयात खनाः न्यना बिज्यात, आवो स्व भिक्षु, छ श्रमण धर्म पालय् यानाः ध्यान अभ्यास यानाः थ्व संसारय् दुःखं याकनं हे मुक्त जुइ धकाः छ जंगलय् ध्यान च्वं वन। आः हानं थन हे लिहां वयाच्वन। छं थ्व संसारय् दुःखं मुक्त जुइगु ज्या सिधय्का वये धुन ला? प्रव्रजित जुयागु लक्ष्य सिधय्का वये धुन ला धकाः न्यना बिज्यात। न्यना ब्यूबलय् वसपोल भन्तें नं धया बिज्यात, जि छम्ह मार्गफलय् लायेत अयोग्यम्ह व्यक्ति जुइ। जिं यक्व कोसिस यानाः नं जिं ध्यान याये मफु। उकिं भगवान बुद्धं धया बिज्याःगु दु, चित्तवर्गय्, दूरंगमं एकचरं अशरीरं गुहाशयं ये चित्तं संयमेसन्ति मोक्खन्ति मारबन्धना। दूरंगमं तापाक्क तापाक्क वनीम्ह, एकचरं याकःचा हे चाचाः हिलीम्ह, अशरीरं शरीर मरुम्ह, गुहाशयं गुफाय् च्वनीम्ह, थ्व शरीर रूपी गुफाय् च्वनीम्ह थज्याःम्ह चित्तयात बसय् तःसा हे जक शान्ति प्राप्त जुइ धकाः वसपोलं कना बिज्याःगु दु। तर जिं यक्व हे कोसिस याना, जिं ध्यान बांलाक यानागु खः, तर ज्ञान प्राप्त याये मफुत। उकिं थ्व चित्तयात बसय् तयेगु तसकं थाकु। गुबलें अतीतया खँ लुमना वइ, गुबलें अनागतया खँ लुमना वइ, उकिं बांलाक ध्यान याये मफु। उकिं 3 महिना तक, वर्षावास स्वला तक जिं ध्यान भावना यानाः नं जिं मार्गफल प्राप्त याये मफयाः जि थन लिहां वयागु खः धकाः चाहिँ धया बिज्यात। जि अन च्वनाः याकःचा च्वनाच्वनागु सिबय् थन भगवानथाय् वयाः वसपोलया अति हे बांलाःगु शरीरयात जिं वन्दना याये, दर्शन याये नं दइ। वसपोलया सुमधुरगु उपदेश नं जिं न्यनाः जि जीवन बिते याये धकाः जि थन लिहां वयागु खः धकाः वसपोल भन्तें नं धया बिज्यात। धया बिज्याःबलय् पासा भन्तेपिन्सं धया बिज्यात, पासापिन्सं, छं छाय् निराश जुयाच्वनागु? थ्व शुद्धगु बुद्ध शासनय् प्रव्रजित जुयाः नं छं ध्यान छ्वासुकाः निराश जुयाः छं ध्यान भावना यायेगु त्वःताः छं थथे वयाच्वन, थ्व मिले मजू। उकिं छन्त भगवानथाय् ब्वना यंके धकाः वइत भगवान बुद्धयाथाय् ब्वना यंकल। भगवान बुद्धयाथाय् ब्वना यंकाः भगवान बुद्धं न्यना बिज्यात, छाय् थ्व भन्तेयात, थ्व भिक्षुयात मंमरु मंमरय्क थन जिथाय् ब्वना हयाच्वनागु? थ्व भिक्षुं नं छु गल्ती यात, छु मखुगु ज्या यात धकाः भगवान शास्तां नं भन्तेपिन्के न्यंबलय् भन्तेपिन्सं धया बिज्यात, भगवान शास्ता, थ्व भिक्षु याकनं हे दुःखं मुक्त जुइ लागि भिक्षु जुल। अनं याकनं दुःखं मुक्त जुइ लागि जंगलय् वनाः ध्यान भावना यानाः वये धकाः वंम्ह आः ध्यान प्राप्त मजुयाः, ज्ञान प्राप्त मजुयाः व हानं थन लिहां वयाः ध्यान भावना यायेगु नं त्वःता छ्वत। उकिं वं ध्यान हे मयासें व जीवन बिते यानाच्वन धकाः भगवान बुद्धयात धाःबलय् भगवान शास्तां नं धया बिज्यात, हे भिक्षु, छं धात्थें ध्यान त्वःतागु खः ला धकाः न्यना बिज्याःबलय्, खः भगवान शास्ता, जि भिक्षु जुयाबलय् याकनं हे दुःखं मुक्त जुयाः ध्यान भावना यानाः दुःखं मुक्त जुइ धकाः मनय् तयाः जुयागु खः। तर जि वर्षावास स्वला तक जि जंगलय् वनाः ध्यान च्वं वना, तर ध्यान प्राप्त मजू। मार्गफल ज्ञान लाये मफु। उकिं जि निराश जुयाः जि हानं थन हे लिहां वयागु खः भगवान शास्ता धकाः धया बिज्यात। अथे धया बिज्याःबलय् भगवान शास्तां नं धया बिज्यात, प्रयत्नशीलम्ह, ध्यानीम्ह, स्मृतिवानम्ह, उद्योगीम्ह व्यक्तिं थ्व संसारय् मरुभूमिइ हे लः लुइका काल। अथे वीर्यवानम्हय्‌सियां थ्व संसारय् दुःखं मुक्त जुइमाः धकाः वसपोलं कना बिज्याना। छं छुया निंतिं छ निराश जुयागु? छ न्हापा ला तसकं हे उद्योगीम्ह, मेहनतीम्ह, वीर्यवानम्ह खः, आः छु जुयाः छन्त निराश जुल? छं पूर्वजन्मय् न्हापा छगू जन्मय् व्यापार वनाबलय् मरुभूमिइ नं वनेमाः, कान्तार, निरोधक कान्तारं, कान्तार धकाः न्यागू प्रकारया कान्तार दु। अमनुष्य कान्तार, अमनुष्यपिन्सं दुःख बीका, दुःख बिया, राक्षस लछिंतय्सं, राक्षसतय्सं दुःख बीगु कान्तार नं दु। अन अल्पभक्ष्य कान्तार धकाः नयेगु छुं हे मरु कान्तार नं दु। अन निरोधक कान्तार धकाः लः छप्ति हे मरु कान्तार नं दु। अन जनावरतय्सं दुःख बीगु कान्तार नं दु। नाना प्रकारया कान्तार मध्ये छकः निरोधक कान्तारय् झीपिं व्यापार याः वंबलय् लः छप्ति हे मरुथाय् छं अन तुं हुयाः छं लः पिकयाः 500 गाराइपिं मनूतय्त व थुसातय्त लः त्वंकाः सुखी याना वःगु दु, खुसी याना वःगु दु, ज्यान बचय् याना वःगु दु। आः छं छाय् थः निराश जुयाच्वनागु? थःगु ध्यान भावना मयासें छं थथे निराश जुइगु मिलय् मजू। उकिं छं तसकं मेहनतम्ह खः, वीर्यवानम्ह खः न्हापाया जन्मय्। आः छाय् छं थथे निराश जुइगु धकाः धयाबिज्यात। थथे धयाबिज्याःबलय् व भन्तेया तसकं हे मन थाहां वल। ओहो, जि न्हापा यक्व हे मेहनतम्ह खनी, जिं मस्यू भगवान शास्ता धकाः वसपोल भन्तेया तसकं मन थाहां वयाः हानं ध्यान भावना यायेगु सुरु यात। अले मेपिं भन्तेपिन्सं न्यना बिज्यात, भगवान शास्ता, थ्व भन्ते थुगु जन्मय् तसकं हे निराशम्ह, मेहनत मरुम्ह, वीर्य मरुम्ह जुयाः ध्यान भावना याये त्वःताः च्वंगु जिमिसं सिल। न्हापाया जन्मय् तसकं मेहनतम्ह, थ्व छम्हय्सिया कारणं यानाः यक्व यक्व मनूतय्त ज्यान बचय् यानाः सुखी याना वःगु दु। व छलपोलं कना बिज्याहुँ। जिमिसं मस्यू, उकिं बारे जिमिसं न्यनेगु इच्छा जुल धकाः भन्तेपिन्सं प्रार्थना यायेवं भगवान शास्तां नं कना बिज्यात, का छिमिसं न्हापाया जन्मया खँ न्यनेसा बांलाक न्यँ, जिं कने धकाः वसपोल भगवान शास्तां नं न्हापाया जन्मया खँ कना बिज्यात। न्हापा छगू जन्मय् बनारस देशय् ब्रह्मदत्त जुजुं राज्य यानाच्वंगु अवस्थाय् बोधिसत्व छगू व्यापारी कुलय् जन्म जुल। व्यापारी कुलय् जन्म जुयाः अथे व्यापार याः वन। व्यापार याः वनाच्वंबलय् वया मरुभूमिइ वनेमाःगु जुयाच्वन। मरुभूमिइ वनेत चच्छि चच्छि वनेमाः, चां चां वनेमाः, न्हिनय् न्हिनय् पाल ग्वयाः दुने सुंक च्वनाच्वनेमाः, छाय्धाःसा अन तसकं हे तान्वः, फि तसकं गनाच्वनीगु, उकिं निभाः त्वइबलय् अन वने मफु। अथें पिने च्वनाच्वनीबलय् मनूत हे पुतु पुतु सीगु, उकिं इपिं चच्छि चच्छि वनाः व्यापार याः वनेमाःगु जुयाच्वन। अले अथे व्यापार याः वनाच्वंसां हे छन्हु मरुभूमिइ थ्यंकः वन। थ्यंकाः अन इमि खाना नयेमाःगु नयाः, सन्ध्या इलय् खाना नयेमाःगु नयाः इपिं चाहिँ गन व्यापार यायेमाःगु खः, अन वनेत्यंबलय् इमिसं धाल, आः झीसं थ्व कान्तार, निरोधक कान्तार त्वःता वनेत्यल, उकिं झीत लः नं म्वाःल, सि नं म्वाःल, उकिं झीसं व फुक्कं वांछ्वयाः झीपिं वने धकाः चाहिँ मनय् तयाः इपिं फुक्कं खाना नये धुंकाः सन्ध्याकालंनिसें इपिं थुसातय्त गारा हाके यकाः इपिं दक्व इपिं लाइनं वन। लँ क्यनीम्ह छम्हय्सियां जक न्ह्यःने च्वनाः लँ क्यना वन, थनं वन्यु, अनं वन्यु धाधां लँ क्यना ववं ववं व लँ क्यनीम्हय्सिया न्हिं न्हिं वइ न्ह्यःपाः जूगु कारणं यानाः वइ त्यानुइ स्वनाः न्ह्यः वय्कल। अथे न्ह्यः वय्कूबलय् थुसात गन वंगु खः, अन हे पाखे लिहां वयाच्वन, सुनानं मस्यू। अले सुथय् पहरय् जूबलय् व लँ क्यनीम्ह मनूया न्ह्यलं चाल। न्ह्यलं चाःबलय् गारा लित यंकि, लित यंकि धयाः हाल। हाःबलय् ला न्हापा गन वयागु खः, अन हे ठ्याक्क थ्यनाच्वन। थ्यनाच्वंबलय् मनूत तसकं निराश जुल। आः झीके लः नं मदये धुंकल, सि नं मदये धुंकल। आः गय् यानाः जा थुयाः नयेगु, निभाः नं लुया वइन, उकिं झीपिं दक्वं थन हे सीगु जुल। आः थन लः छप्ति हे मरु, उकिं झीपिं गय् यानाः झीपिं म्वायेगु धकाः चाहिँ सकलें चिन्ता कयाः गाराया तःलय् तःलय् मनूत दुहां वन। दुहां वनाः पिहां वल कि तसकं फु निभालं, तसकं फु कारणं यानाः पिने च्वने मफु। अले गाडय् तले तले वनाः द्यं वन। अले बोधिसत्वं बिचाः यात। आः थन जिं नं थथे अल्सी जुयाः ग्यानाः च्वनाच्वन धाःसा थुपिं फुक्क खतम जुइ जुल। उकिं चाहिँ जि अथे च्वनाच्वने मजिल धकाः उखें थुखें स्वः वन। स्वः वंबलय् छथाय् घाँय् बुया बुयाच्वंगु खन। खंबलय् बोधिसत्वं बिचाः यात, थन पक्का नं लः दयेमाः। लः दुगु कारणं हे थन घाँय् बुया वःगु जुइ, उकिं चाहिँ जिं गाः म्हुयाः स्वयेमाल धकाः बोधिसत्वं अन गाः म्हुयाः यक्व तक गाः म्हुल। म्हुयाः ल्वहं वल। ल्वहंत व कूनं गाः म्हूबलय् ल्वहंतय् सः वःगु तायाः, ल्वहंतय् थ्यूगु सः तायाः आः निराश जुल। ओहो, आः ल्वहं हे ल्वहं, लः सफुति पिहां मवः। आः छु याये माली धकाः पक्का नं थन लः हे दयेमाः धकाः न्हाय्पं बियाः तिसक अय्क स्वःबलय् तःलय्, ल्वहंया तःलय्, तग्गःपति ल्वहंया तःलय् लःया सः ताल। लःया सः ताय्‌साथं गन मनूत च्वनाच्वंगु खः, अन वयाः दकलय् चिधिकःम्ह ज्यामियात सःताः धात, छं मेहनत यानाः, छंगु मेहनतं अन जिं गाः म्हुयागु थासय् वनाः तग्गः ल्वहं छगः तछ्या, नयागु मुगलं तछ्यानाः वन धकाः धाःसा अन लः दइ धकाः चाहिँ वयात धाल। धाःबलय् नं बोधिसत्वयागु खँ न्यनाः व ज्यामि, दकलय् चिधिकःम्ह ज्यामि, ल्याय्म्हचाम्ह, बल्लाःम्ह, व ल्वहं नयागु मुगः यंकाः व गालय् वनाः क्वहां वनाः व तग्गःपति ल्वहं छगः तछ्यान। ढ्याङ ढ्याङ तछ्याःबलय् व ल्वहं तज्यानाः अन लः पिहां वल। व निराश मजुसे वं ल्वहं तछ्यानाः लः पिकयाः लः पिहां वयेसाथं मनूतय् दक्वस्यां साहस थाहां वल। ओहो, झीपिं दक्वं सीत्यंगु, बल्ल लः दत धकाः दक्वस्यां लः त्वन, म्वः लुत। लः दुबलय् इमि तसकं खुसी जुल, सुखी जुल। फुक्कं अन हे सीत्यंगु, तर व ज्यामि लः पिकया ब्यूगु कारणं यानाः दक्वस्यां लः दुबलय् इमि ज्यान बचय् जुल। अले पुलांगु घःचाःत लिकयाः न्हू घःचाः तयाः व पुलांगु घःचाः दुयाः इमि जा थुयाः नल। सन्ध्याकालय् जूबलय् इपिं आः झीपिं थ्व त्वःता वनेत्यल धकाः सतर्क जुयाः न्हापा थें न्ह्यः मवय्कुसे इपिं अनं पार तरे जुल। गन लः दु खः अन झन्डा छगू तयाः थन लः दु धयागु चिं तयाः इपिं अन सरासर गन वन धाःबलय् इमि गन व्यापार याःगु खः अन शहरय् थ्यंकः वन। अन थ्यंकाः इमिसं व व्यापार यायेत गुलि नं सामान ज्वना वःगु खः। व सामान अन मियूबलय् यक्व यक्व हे लबः दत। लबः दुबलय् इमि यक्व यक्व हे फाइदा कयाः इपिं चाहिँ सुखपूर्वकं हे थःगु देशय् थ्यंकः वन। थःगु देशय् थ्यंकाः इमिसं धर्मकर्म यानाः इपिं भिंगु थासय् वन। बोधिसत्वं दान शीलादि धर्मकर्म यानाः बोधिसत्वं अन परलोक जुयाः देवलोकय् वन धकाः धयातःगु दु। अले थ्व घटना भगवान शास्तां नं सम्यक सम्बुद्ध जुइ धुंकाः वसपोलं थ्व भन्तेयात कना बिज्याःगु खः। उकी साथसाथै भगवान शास्तां नं थ्व घटना छपुं कना बिज्यानाः चतुरार्य सत्य आर्य अष्टाङ्गिक मार्ग ज्ञानयात नं वसपोलं उपदेश बियाः कना बिज्याःबलय् व निराशम्ह भिक्षु अन हे अरहन्त जुया बिज्यात। अरहन्त जुया बिज्यानाः मेमेपिं भन्तेपिं नं यक्व हे मार्गफलय् लात धकाः धयातःगु दु। अले थ्व जातक संग्रह याना बिज्याःबलय् थ्व निराशम्ह ध्यान च्वच्वं च्वने मफय्काः निराश जुयाः जिं थ्व जन्मय् मार्गफल ज्ञान प्राप्त याये फइ मखुत धकाः निराश जुयाच्वंम्ह वसपोलयागु ज्ञानत न्यनाः, वसपोलयागु उपदेश न्यनाः वसपोल भन्ते अरहन्त जुया बिज्यात। उकिं भगवान शास्तां नं झीत न्ह्याबलें मेहनत जुइमाः, न्ह्याबलें निराशवादी जुइ मत्यु। मेहनत जुया यंकल धाःसा झीसं याये मफु ज्या छुं हे मरु, उकिं वना मथ्यंगु गनं मरु, याना मज्यू छुं हे मरु धकाः धाइ। वसपोल भगवान शास्तां नं व भन्तेत ध्यान च्वने मफयाः निराश जुयाच्वंम्ह भन्तेत थुकथं वसपोलं उपदेश बिया बिज्याःबलय् वसपोल भन्ते अरहन्त जुया बिज्याःबलय् वसपोल भन्तेया जीवन नं दुःखं मुक्त जूगु जीवन जुल। उकिं भगवान शास्तां नं न्ह्याक्व हे दुःखपिन्त, न्ह्याक्व हे निराश जाःपिन्त नं वसपोलं मन थकया बिज्याइ। दुःखपिन्त नं सुख याना बिज्याइ। दुःखीपिन्त नं दुःखी जनया त्वाये थें जुयाः वसपोलं भरोसा बिया बिज्याइगु जुयाच्वन। उकिं झीसं नं झीगु जीवनय् नं नाना प्रकारं निराश जुइगु बानी दःसा झीसं नं मनयात निराश मयासें, हतोत्साह मयासें, हिम्मत यानाः, आँट यानाः झीसं यंकल धाःसा झीगु जीवन नं सफल जुइ। उकिं झीसं नं झी मनुष्य जन्म, मनुष्य जन्म धइगु तसकं दुर्लभ। उकिं मनू जुयाच्वंबलय् झीसं छु यायेमाः धाःबलय् दान, शील, ध्यान, भावना यानाः, शील समाधि वृद्धि यानाः, अनित्य दुःख अनात्मायात झीसं बोध यानाः याकनं हे झीसं फुसा थ्व हे जन्मय् मफुत वन धाःसा आर्य मैत्री बुद्धया पालय् झीपिं सकलें दुःखं मुक्त जुइ फयेमा धकाः थौंया बाखं थन हे क्वचाय्काच्वना। थ्व भिडियो छिकपिन्त गथे ताल? यःगु खःसा लाइक यानादिसँ, अले सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइब यानादी धुंकाः लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व लिक्कसं च्वंगु गं तीगु ज्या छिकपिन्सं मोबाइलपाखें नं यानादी फइ। मोबाइलय् नं सब्स्क्राइब यानादिसँ, लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व गं तीगु ज्या यानादिल धकाः धाःसा धर्मकीर्तिया युट्युब च्यानलपाखें गुलि नं भिडियो अपलोड जुइ, व फुक्कया नोटिफिकेसन छिकपिन्त वयां तुं च्वनी। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु।